तड़फड़ में जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, बड़े भैया मन पा लगे अउ छोटे भाई मन खुश रहा। त आज हरे मंगलवार के दिन, 4 तारीख मार्च चलत हे। त संगवारी हो, मैं जात हूँ अभी स्कूल, स्कूल के टाइम होथे, त अभी नहीं जात हूँ, थोड़ा ना मतलब दीदी से बात करबो, कैसे मतलब परंपरा जो आगू चले हे तेला उकर से पूछबो, पूछताछ करबो। त चला संगवारी हो, अब पूछबो कति दीदी कति गे। हाँ, जात हन अब दीदी जगह। हाँ, हाँ दीदी, कैसे हे दीदी, बढ़िया हसो? बढ़िया तो हाँ। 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 देख तो कैमरा आ है ना, कैमरा में फोटो। आए है, आए। हाँ, का नाम है तोर? मोर प्रीति। कौन गांव के हसो? भरमाल। भरमाल। हाँ। तोर कै झन बेटा हे ता? छह ठन। छह झन बेटा हे? हाँ, आ बेटी? तीन ठन। हाँ। तोर बेटी मन कहाँ कहाँ गे हे शादी होके? एक झन ह कनकपुर गे हे, बड़की ह कनकपुर। छोटकी ह डूमरपारा। हाँ। अउ का कथे, वो ह बम्ही। बम्हीन गे हे। हाँ। अच्छा, तीन झन बेटी हे तोर? हाँ। अच्छा, बेटा हे? हाँ। हाँ, अउ तोर भाई कै झन हे? भाई? हाँ। भाई कै झन हे तोर? भाई नहीं जानत हँव। मैं नहीं जानत हँव, ता तो पूछत हँव दादा। बता, बता, बता जल्दी। कै झन भाई हे? मोर। हाँ, कै भाई बहिनी हे तुमन? एक भाई ह, बड़े ह, बनभोजी। हाँ। अउ मंझला ह, ये का कथे? का कथे? भुला जात हँव कहि दे, थोड़ा सियान हो गए हँव त कहि दे, नहीं गा? हाँ। मनबोधी, तेकर बाद बुदल। बुदल। हाँ, ओकर बाद? सुखराम, बुधराम। हाँ। ओकर बाद सुखराम। अच्छा, अउ कै बहिनी हे ता तुमन? एक बहिनी हे। एकेच बहिनी? हाँ। अकेला हँव कहि दे नी? अकेला। हाँ। अच्छा, तोर मइके कोन हरे ता? भूठिया। भूठिया हरे? देख तो तोर वीडियो बनत हे, देख कतना बढ़िया आथे तोर कैमरा। आथे ना। चुंदी मुड़ी के ठौकन। ए, देख तो गजब दिखा, का साग खाए सा? आज। हाँ? आलू। आलू धन बर्रे भाजी। बर्रे भाजी नो हे दादा। बर्रे भाजी नो हे? हाँ, आलू हे। अउ तुमन कछु नी बोए हे कोला ओला म? हाँ। हाँ। काबर नी बोए हे तब? कोने पानी डोहारही गा? हाँ, अब सियान हो गए हो कहि दे। त तोर एहे मन पत्तो बहू मन नी डोहारही हो। हाँ। बो देता बने कोला ला। तब बोतिन त तो होही। हाँ। नहीं बोआ त थोड़े होही। अच्छा। अउ ये दे पेड़ मन ला कोन जगह, ये दे पेड़ मन ला? एला? हाँ। मैं जगह है। तोरे जगह है? हाँ। बने पेड़ पौधा निकलत हे तब। एला जगह है। कोन ला? ए काय पेड़ हे गा? मुनगा। मुनगा पेड़ ला? मुनगा। अच्छा हे। कटहर। हाँ, ठीक, ठीक। बने बाढ़ गे तो आमा तो फल खा डारबे कहूँ लगत हे, तब तक जीबे कहूँ लगत। माने मोरे जगह है तो बेटा। हाँ, तोरे जगह। वो कोठा नहीं छुआ। कोन ह? घर बसाई। अच्छा, तोरे चेकी रे जगह है नी? कही तो हमर सास ह जगह है, ऐसे कही। कही तो, हाँ, नाम लेबे करही नहीं गा? हाँ। हाँ, ठीक तो है। पूछी ना। हाँ, हाँ, हमर सास जगह है। वो। यादगार है कि दे नहीं गा? हाँ। अच्छा। सब फोन आ जाही कही। हाँ। ठीक, ठीक। अच्छा। तोर बड़े बेटा का नाम हे ता? ठीक है। हाँ। तेकर बाद? ओकर बाद? हाँ। तोर बेटा मन के का का नाम हे, बता न गा। अब बेटा मन ला सबके फोन जाए कहत हे। बताबे ता तो महूँ चिन्हे रहिहाँ, त घूमे आ महूँ ह रोज। हाँ। त बता ना। एक झन के बुदर। तोरे भाई मन के नहीं कहत हूँ। तोर बेटा मन के कहत हूँ। मोर बेटा मन के? बड़े के एक त्रिविक्रम। एक झन के सुखराम। अच्छा। तोर बाबू के सुखराम। हाँ, अरे नहीं। हाँ। तोरे भाई, हे मैं तोर बेटा मन के नाम ला बता कहत। तोर बेटा मन के नाम, तोर बेटा मन के छयो बेटा के नाम बता तो मोला। लिख के धरिहा कहिके। हाँ, लिख के धरिहा मैं। हाँ, ओहे मना पुलिस विभाग में निकले ते मैं डालिहा ओमन के मा नाम ला सबके मा। बता, बता जल्दी। अब बड़े के तीरिथ राम। कहे तो। हाँ, बड़े के तीरिथ राम, तेकर बाद अब वो बड़े बाबू वो छेंक के आथे, तेकर का नाम हे? किरपाल। ओकर? हाँ। अब मंझला के बुधराम। अरे मोला बताए पड़ जाही कहूँ लागत हे तोर बेटा मन के नाम ला। तैं नहीं जानत हे। तोर बाबू ला कहता। काय? देख, तीरिथ राम होगे, तोर बेटा के एक झन के कृपा राम नाम हे का? हाँ। एक झन के का नाम हे? सीताराम। सीताराम। राजकुमार। पिकराम। तीरिथ, पिकराम। छविराम। अउ छविराम। एमा ना? त अभी तोर का काम चलत हे अभी? का काम करथस अभी? मैं का बइठे तो हँव। ए, का बइठे रहिथस, बने काम करे कर ना। बने टहल पहल करे कर, एती ओती घूमे जाए कर। कछु बुता गा। हाँ, तोर मइके नहीं जाथस घूमे? अभी का करे जाबो? ए, जाए कर ना हो। शादी होत हे भाई। काकर? ओ हे के, ओ बड़े के बेटा के। हाँ, मोरे तो होही ओ शादी ए साल ओ। तो होही त जहाँ। मोर शादी में जाबे ना। लेहे आही त जहाँ। मोर शादी में। ओ कहूँ आवे लेहे त अच्छा, जहाँ। ले न मैं लेहे आहाँ शादी में आबे हो। अब पर्रा ल धर के नाचबे तैहा। हाँ, ता मोला बो के नाचबे, ठीक? ढेरहिन मन करही काम ला। मेन ढेरहिन तो तैहा हरस काय? त मैं का करिहाँ बेटा, मैं जाके बइठे भर। अच्छा, त बताबे सब ला, ऐसे वैसे करा कहिके, सियान बन के कहि दे। जा। जा, मोला लिख के होती। पूरा ना, त अभी चल ठीक हे, बढ़िया परफॉर्मेंस दे सो, बढ़िया हे तोर इंसान।